लाड़काने में यूनियन ऑफ सोशल मीडिया ऐं वेब चैनल्स सिंध तरफ़ां सहाफ़ीअ मथां केस दाख़िल थियण ख़िलाफ़ एहतजाज कियो वियो आहे। सिकंदर मुगरिया जी रिपोर्ट मूजिबि लाड़काने में यूनियन ऑफ सोशल मीडिया ऐं वेब चैनल सिंध तरफ़ां सहाफ़ी मुख़्तियार मुगरिया मथां केस दाख़िल थियण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। नारेबाज़ी कई वई। हुन मौक़े ते नसीराबाद जे सहाफ़ी मुख़्तियार मुगरिया खे आज़ादु करण जो मुतालबो कयो वियो। सहाफ़ियुनि सां नाजाइज़नि ख़िलाफ़ नारेबाज़ी पिणु कई वई। यूनियन जे नुमाइंदनि 2 महीना अॻु पुलिस तरफ़ां नसीराबाद जे सहाफ़ी मुख़्तियार मुगरिया खे सरेआम खंभे गुम किया वियो, जंहिंजी वीडियो सोशल मीडिया ऐं न्यूज़ चैनल ते सबूत तौर मौजूदु आहे। वीडियो वायरल थियण ते पुलिस मजबूरन सहाफ़ी मुख़्तियार मुगरिया खे ज़ाहिर त कयो, पर पुलिस गर्दी कंदे मुख़्तियार मुगरिया मथां कंधकोट जे घोसपुर थाणे ते 5 किलो चर्स जो कूड़ो केस दाख़िल कयो, जंहिं ख़िलाफ़ सहाफ़ियुनि एहतजाज कयो आहे। वसवारनि खां साफ़ शफ़ाफ़ इंक्वायरीअ जो मुतालबो कयो वियो आहे।